आराम तै जाइयो, हैं? के है यो? कुछ भी ना, दिखता कोनी आपने? कौन था यो? बॉस है मेरा। तो बॉस है तो घर तक छोड़ण आवैगा? घर तक छोड़ण की बात कोन्या, वै नू बोले मैं उसी साइड जाऊंगा। मखा ठीक है, छोड़ दियो मन्ने। बता, बस टेम्पो में पटकती लटकती आती, दुखी कोनी हो जांदी? कोई दिक्कत कोनी, तू बसां में आ जाया कर, टेम्पुआं में आ जाया कर, वा चीज़ बर्दाश्त हो जाएगी। लेकिन नू किसे गेल गाड़ी में आओगी ना, तो वा चीज़ बर्दाश्त तै बाहर है। गाम है यो, पूरा लोग देखेंगे तो के कहेंगे, अक फलाण्या की बहू दूसरे की गाड़ी में हांडै है। अच्छा, वे लोग नू कोनी कहेंगे, फलाणे की बहू नौकरी भी करे है, फलाणे की बहू तनख्वाह भी पकड़ावे है? तो नौकरी करणा गलत कोनी होंदा, दूसरे की गाड़ी में बैठ के आणा वो गलत हो है। के छोटी छोटी बातां लेके बैठ जाओ आप भी, दिमाग की गंदगी ना साफ कर लो। अच्छा, मेरे दिमाग में गंदगी भर रही है? और के, फालतू की बात है ये सारी। जे काम पे ध्यान दो ना इतना, तो ये सोचण का टाइम में ना मिले। कहण का क्या मतलब है? कहण का मतलब यो है, अपणा काम पे ध्यान दो, ताकि फालतू की जो चीज होण लाग रही है, वे दिखणी बंद हो जा। समझ गया मैं। हाँ। मतलब मैं काम कोनी करता तो उसके ताने मारे हैं मेरे पे। ले, किसी बात कर लो सही, लगाणी उल्टी है। सोली करूँ तो भी उल्टी, उल्टी करूँ तो भी उल्टी। ठीक सै, जा कर ले आराम, मैं फिर कुछ कहूँगा तन्नै बुरी लाग जाएगी। इब कसर भी रहेगी कुछ कहण की? आ जाओ। जा तू। लिया तावली सी, ठा लिया पाल्टी ने। आगी बेटा? हाँ माँ। हाँ। सिर दुखै बहुत जोर का, एक घूंट चाह की बणा दे नै। कोई बात ना बेटी, बना दूंगी, आराम कर ले तू। और वे कपड़े सुखाए थे ऊपर, प्रेस कर दी उनके? कर दी मैंने। ठीक सै, ल्या दो तो फिर रोटी। ले आऊँ, पहले चाय पियोगी कि रोटी ले आऊँ? दोनों चीज, रोटी चाय के गेल्या खाऊंगी। ठीक सै बेटा। मधु ए। हाँ माँ। यो दलिया तो पाछै गेर कै आइए बेटी, इसने एक कप चाय बना दे और रोटी घाल के ल्या दे। अर एक काम कर, वो बाम की डिब्बी और दे दे, काल छुट्टी मार लेगी ना, नुकसान अपना ही होगा। जब तनख्वाह में तै रुपये कट गए ना। ले मैं दे दे, धर के आऊँ। तमन्ना। बाबू, अच्छी बात कोनी या। फैक्ट्री में मैं ही जाऊँ, घर के काम भी मैं ही करूँ, खेत क्यार का भी मैं ही करूँ, अर वो आड़ै बैठा रह बाबूजी बन के, किमे करदा नी धरदा नी, अर सारा घर का काम माँ करे, अर वा लागी रह सै। उसकी बहू तो सरकारी लाग रही है, अगला तो ऐश करेगा। या तो कोई बात ना हुई तो बाबू, फिर सरकारी लाग रही है तो, सरकारी तो देश लाग रहा है कि काम ए कोनी करता घर नै, अर सरकारी बहू लाग रही है, अक वो लाग रहा है। तू 6 महीने में कमावै है ना, अगली 1 महीने में कमा ले इतना। तो ये तो कर्मां की बात सै। तो डिठोरा चालेगा भाई। तो डिठोरा म्हारे ऊपर क्यों चालै हो? मैं तो बोलूँ कोनी भाई, मन्नै तो मुंह पर टेप ला ली। तन्नै बात करणी हो, तू कर ले। या तो किमे बात कोनी हुई बाबू, मेन आदमी तो तू है, तेरे तै हमनै बातें नहीं करणी, धणी बीर तो हम बतलावां हाँ। अरे सुथरी ढाल काम चाल रहा है, बीच में जइए क्यों लावै है? कौन लावै बाबू जी? यो बैठ्या। अर थोड़ा बहुत हाथ पल्ला तू भी ला लिया कर भाई। ना, इसने क्या ना लाना है, इसने तो सोने की मुर्गी ठहरी है, अंडे देण लाग रही है इसने। इन्हें इसी तिसी करी है, खराब माटी म्हारी हो जाओ कितनी है भी। पर तू मेरे गेल्या खसी क्यां तै बांधै है? और किसके गेल्या बांधू? तेरी बहू गेल्या बांधू? सुथरा लगूंगा उस गेल्या बांधता मैं? वो आपका काम करे है, मैं मेरा काम करूँ, तू आपका कर ले। अरे तो फूफड़ा तू के करे, नू बता दे मन्नै। मेरे पर जुदा हो, मैं कर ली हूँ। अरे एक बात बता, अगली कमाण लाग रही है, महीना आला दिन 70,000 रुपये माथा मारा लिया की, इब भी मैं काम करता रह गया। ते मेरे मारे है। घर में सारे बर्तन। कमाओ तो अपना जोड़ा है, समझ गया? घणे जोड़ लिए मन्नै तो। और मेरे तो थमने पपलू पाल दिए। थम खड़े हो ले आड़े तै, किते सुन लेगी ना, अरे मेरी रोटी भी दूभर हो जाएंगी। रोटी उन्हें पोणी है, पोण आली तन्नै घाल घाल देण लाग रही। खड़े हो ले थम ही। इसने और छाती के ला ले। हाँ, तेरा जलेवा तो इसे बात का हो रहा है। अरे बाबू मन्नै के कहा इसती? अरे मेरी बात सुन ले बाबू, आगे तै किमे कहो ना, तो जवाब तू ही देगा इसने। अरे मैं जवाब दे दूंगा, थोड़ा बहुत काम कर लिया कर, भूंडा कोनी लागेगा। बाबू, करण तो लाग रहा हूँ, तम ही बताओ, मैं करे दूँ हूँ। अरे वो का वो कर लिया करे। वो तो तड़के सब मेरे पर झाड़ू कढ़वाण लाग जाएगा। हद होगी भाई थारी, ये बालक कोनी रह रे, नू लड़न लाग रे। कमांदे कमांदे भी सुनो। कोई कोनी सुनावे। सुनाण लाग रहा, तेरे आगे के कह के गया है बाबू भी वो। मैं कह दूंगा उसने, तू बहू तै ना कहिए। ना, उस स्थिति में कोनी कहंदा। मेरी भी रोटियां डंगर हांड जांगे, उसने कहूंगा तो। ठीक सै। तेरी माँ ने कह दे, एक कप चाय बना देगी। सर, कैसी बात करो हो? हस्बैंड है वे मेरे। तो फिर के हो गया? तेरे लायक तो कोनी, वो भी तो समझण की कोशिश कर। यो सब किस्मत का खेल होवे है, अर किस्मत में वो ही होवे है जो लिख्या होवे है। ना तो इसमें उसकी गलती अर ना मेरी। और फिर माँ बाप ने रिश्ता करया था नू देख के ना कि कोई बात ना, छोरा पढ़न लाग रहा है, नौकरी लाग जाएगा। इब वे नौकरी ना लागे और उनकी जगह मैं लाग गई। देख तमन्ना, मेरा समझाण का फर्क, क्यों? तेरा स्टेटस देख अर एक उसका, वो तो जमा ए अनपढ़ गवार लागे मन्ने। स्टेटस तो उसे के पीछे है सर मेरा। अगर वे मन्ने नौकरी ना करण देवें, मैं भी वाए गांव की गवार कहवाती, गोबर बारी फिर मैं भी करती। चल, तेरी बात जायज है, लेकिन तू अपना फ्यूचर के बारे में तो ना सोच रही। कल ने तेरे बच्चे होंगे, उनके बारे में तो सोच। के बीतेगी जब वे देखेंगे कि मेरे माँ बाप ने मेरी खातर के करया है, के नहीं। सही कहो हो आप, म्हारी तो पार पड़ गई, पर बालकां की जिंदगी, उनका बारे में तो मन्ने ही सोचना पड़ेगा। वो तो किमे काम करता कोनी, बाकी जिसा भी चाल रहा है, ठीक है। देख ले, जब भी कहोगी मैं तेरे स्यामी खड़ा पाऊंगा। आखिर तेरी मर्जी होगी तो ये हाँ में तब्दील करिए, ना तो ना कर दिए। ठीक है, सोचूंगी इस बारे में। ठीक है, मैं भी इंतजार करूंगा। कित जा है? सैनी बे कहूंगी। क्यों? बेणी कोनी। के बेणी कोनी? आराम तै बैठ के कोनी खाया जांदा? घणी कमाऊ बना है। काम तो करना ही पड़ेगा। और तू एक कमेरी जाम राखी है इस धरती पे ना। मैं नहीं करूंगी तो और कौन करेगा? अरे इसी बात क्यां तै करण लाग रहा है? और किसी करूं? आंखां की आंधी, तन्ने किमे कोनी दिखदा? मन्ने सब किमे दिखा है। के दिखा? चल बता, बता के दिखा तन्ने? क्यां तै 24 घंटे काम ने बीच में लेके आया करे, कर लेंगे आपां, घरां रवां हां। तो या मतलब म्हारी गलती है? घरां रवां हां, घरां ठाली हां। मैं करण लाग रहा, मेरे तै कोनी भरता, तू और करिए जानू ए, इन्हें सर पे बिठा ले। तो के बात है? और माँ पे करवाऊं मैं काम? वा तो चली जा अपनी नौकरी पे। तनख्वाह तो नहीं ले तू उस पे? अक किमे 5-10 हजार रुपये तेरे बांध रखे हैं उसने। तू मेरा एक बात ते नहीं समझ में आंदी, नौकरानी सै अक जिठानी सै। मैं किमे कोनी, मैं बस इस घर की बहू हूँ और वो ही फर्ज निभाण लाग रही हूँ। और तू भी घर का बड़ा बेटा होण का फर्ज निभा ले, बेतुकी बातां में टाइम वेस्ट ना करया कर। ये बेतुकी बात सै ना, एक दिन साची होंदी दिखाऊंगा, समझ गई? घर ने पाड़न की कोशिश ना करे, जो जिस ढाल चालण लाग रहा है ना, उसने चालण दे। हो, घर कोन्या यो, या मिल है, और आपां दोनों हां वर्कर, समझ गई? हाँ तो के हो गया, कर लेंगे काम। जा। छोटे बाप के हो जावांगे। ना हो ले, बड़ा बाप के हो ले, देखो कितने एक झंडे बंधेंगे तेरे। चल खड़ी हो। अरे 1 मिनट भी सांस ले पाएगी ना, मन्ने किते खड़ी पाएगी, तन्ने मैं बताऊंगा। चल। खड़ा होके आजा, डांगर बंधवा दे। टेक ले इन खुरां ने जल्दी जल्दी आगे। बंधवा दे डांगर इसके। कसूता सांग है। क्या हो गया? के है यो? अरे तो किमे होया भी होगा। होया भी कोनी। अरे सारा दिन इस फोन में बड़े रह, के आ रहे इस डोबरे में? अरे रील देख कितनी बढ़िया बढ़िया आ रही। बैठ पहला, बात करनी है मन्ने। तन्ने बेरा कितना महंगा आ रहा फोन? मैं इस डोबरे ने फोड़ दूंगी, पहले बताऊं हूँ। प्यार तै बोलण लाग रही हूँ ना, उतना में ही समझ जा, ना फिर गुस्सा में बोलना हो मन्ने। अरे तो मैं किसे की भैंस खोल ल्याया, किसे की लुगाई छेड़ दी, इस ढाल बोलण लाग रही तू मेरे तै। आंख्यां नू मत काढ़ यार, पहले। के पहले? मन्ने नू कही थी इंटरव्यू दे आइए, गया तू देण खातर? मेरे ओड़े इंग्लिश में पटर पटर कोन करी जावे तो बोले। वो इंटरव्यू इंग्लिश में लेवे हैं? फिर लेवे है तो, इंग्लिश कोनी आती तने? ठाली बैठ के खा ले। थोड़ी बहुत भी शर्म कोनी आंदी? अक मेरी लुगाई बाहर काम करण जावे है अर मैं घर में पड़्या रहूं हूँ। तो मैं घर ना पड़्या कोन रहंदा, माँ बाबू हैं घर में, उनकी भी संभाल करूँ हूँ। घर उनकी के संभाल होवे थी? क्यों? उनके हाथ पाँव चाल रहे हैं, वे खुद करके खा सके हैं, उनने इब्बे कहीं की जरूरत कोनी। जरूरत होगी जब मैं ही रह जाऊंगी, नौकर राख लूंगी, पर तू काम पे जावेगा, अपनी नौकरी टोह ले। या कोई बात हुई बता, घर में एक आदमी तो ऐसा होना चाहिए जो माँ बाबू ने संभाल ले। हाँ ठीक सै, मैं रह जाऊंगी, नौकरी छोड़ दूंगी। तू क्यों रहोगी? और तू एकला है के, मधु रही। मन्ने कोनी। वा भी नौकरी पे जावे के? मन्ने उन पर भरोसा कोनी यार। देख बहाने, ये तेरे जो बहाने हैं ना, अणने छोड़ दे, बता दी है। मैं बहाने कोनी मारदा, सही कहूँ मैं, माँ बाबू दुखी हो जाएंगे उरे एकले। एक छोटी सी बात बता, जब मन्ने नौकरी छोड़ दी, थम कित तै खाओगे? छोड़न कौन देगा नौकरी तन्ने? क्यों, जबरदस्ती है कोई? तू एक जना तो काम करेगा, तू करण लाग रही है, तेरे ते छूट दे रखी, तू अपने कर आराम। सारे बहानेबाजी छोड़, सारी चीजां ने खत्म कर। किसका के करना है वो मैं आपे देख लूंगी, मैं मेरा बॉस से बात कर लूंगी, वो किते दूसरी कंपनी में बात कर लेगा और नौकरी दुआ देगा तन्ने। फिर तो इंग्लिश में ना बोलना पड़ेगा, पटर पटर ना करनी पड़ेगी। सुन गे? किसे गेल जबरदस्ती नहीं करनी चाहिए। क्यों? तेरी बड़ी ठाट चाले है, अब मैं नौकरी कोन छोड़न दूं। ठीक सै, तू कर लिए बात, देख लूंगा। देखना कोनी, जाना है, घर में कोनी पड़े रहना। ठाली खाण की किमी घणी बाण पड़गी के? तो बात तो करेगी पहले। बात न्यू समझ ले, कर ली, तू नौकरी लाग गया, काल तै अपनी तैयारी कर ले। तो सोच ले, मैं भी ड्यूटी पे गया। हाँ तो बोल तो दिया। मेरा गुस्सा ना चढ़ावे, बता दी है। तो इब तेरी हाँ में हाँ कर दी, फिर भी नू थोड़ा ना आया करे। ये जो फालतू की बात करे है ना, ये मेरे सारी समझ में आवे है कि टोंट मारण लाग रहा है। देवी, मन्ने तेरे ते किमे कोनी कह्या। कह लेगा पूरी बात और फिर हाथ जोड़ के बैठ जाएगा, मन्ने तेरे ते किमे कोनी कह्या। फिर शरीफ बन जा है। हाँ, तेरी हिम्मत हो रही है और मन्ने नू कोनी बेरा क्यों हो रही है। लड़ाई हुई थी क्यों किसी में? मेरी क्यों लड़ाई हुई थी? मैं कुछ आज ज्यादा है। लड़ाई कोनी हुई, तेरी वजह ते मन्ने बाहर आला के ताने सुनने पड़े हैं। अक तेरा आदमी किम्मी ना कमांदा, अर जे तू नौकरी करे अर दो पीसे घर ने ल्यावे ना, तो मैं भी नू कहूँ ठाठ तै, अक मेरा लोग कमावे है, यो है मेरा आदमी। कोल्ड कॉफी ले आऊं, थोड़ा माइंड रिलैक्स होगा। ले, जो बोल रही हूँ, वो बात सारी ऊपर के जा रही है ना। मेरे दिमाग फालतू की बात करनी सारी। बैठ गई दिमाग में मेरे। थोड़ी सी कोल्ड कॉफी ले। जहर ल्या दे थोड़ा सा। पागल है के? पागल है के? देख तमन्ना, या प्रॉपर्टी है अपनी, इस पे प्लॉट बनाना है और नई बिल्डिंग तैयार करनी है। के बात है, मेरी बात का जवाब ही ना दे रही? हाँ, अच्छी है, बढ़िया है, बना लो। मतलब, आज तो गुमसुम सी लागे मन्ने। मन्ने आपकी बात पर गौर करया और मन्ने अपना रिश्ता बचाण की भी कोशिश करी है। उसते बहुत समझाया, बहुत धमकाया, प्यार ते भी समझाया, गुस्सा में भी समझाया, लड़ाई करके भी समझाया, पर मन्ने ना लागता वो सुधरेगा। उसने पड़गी दूसरा के रुपया पे ऐश करण की आदत। अर जिस आदमी के खून मुंह लाग जाए ना, वो कामयाब घाटे होया करे। तो मन्ने तो तेरे ते पहले भी समझाया था, तू मानी तो कोनी। बता मैं के करूं? करना तो कुछ भी कोनी। मेरे नू समझ में आगी कि मेरा जीवन कोनी कटा उसकी गैल। तो मन्ने तो तेरे ते कही ए थी, मैं तो आज भी तैयार हूँ। क्यों? क्योंकि मेरी उम्र बीतती जान लाग रही है। इस प्रॉपर्टी ने संभालनिया कोई कोनी। एक माँ है, उसका बेरा कोनी, वा कद चल बसे। तो तू सोच ले, अगर तेरे दिल में हाँ है तो मन्ने बता दे, मैं तैयार हूँ अब भी। हाँ है मेरी तरफ से, आप ही शादी कर लेंगे मंदिर में। मंदिर में शादी तो कर लेंगे, लेकिन तन्ने पहले उसकी तलाक देना पड़ेगा। हाँ, तो वो तो कागज भिजवा देंगे, फिर जाना जरूरी थोड़ी है। ठीक है, तो फिर शाम में तैयार रहिए। तैयार ही हूँ। आ जाऊंगा मैं। चल, तन्ने और प्रॉपर्टी दिखा दूँ। चलो, अब खुश तो हो ना? हाँ, बिल्कुल। ये बात पे समझ में आ जाएगी। जब चाहूंगी छोड़ के देखूंगी कितना बन्नो मिले। के करे तू यो? दिख कोनी रहा, बैग पैक करूँ हूँ। बैग पैक करे है? हाँ। कित जाने की तैयारी है? तन्ने छोड़ के जाऊँ हूँ। दिमाग खराब मत करया कर एक तो। मैं दिमाग खराब करूँ हूँ? और कौन करा है? तू करण लाग रहा है, इस लायक बण्या हो कि तन्ने छोड़ के ही ना जांदी। बैग ने और नहीं कहीं। मेरी बात सुन ले, बैग का हाथ नहीं लगा देगा। मैं तेरा लगा दूं इबे। अच्छा, तू मेरे मारेगा, जो आज तक मेरे टुकड़े पे पलता आया है? मार, मार ना, क्या हो गया? मारेगा ये मेरे थप्पड़े। तो औकात देखी कोनी अपनी, थप्पड़ मारण चाल पड़या। अरे देखूंगी, किसी थप्पड़ खाण आली नै ले आड़े। ठीक है, या ना खावे थप्पड़ किसी के भी, या सिर्फ थप्पड़ मारना जाणे है। तमन्ना, यो गलत है। गाम में के इज्जत रहोगी मेरी, के कहोंगे लोग? लोग न्यूए कहेंगे, सुसरा नंगड़ था, काम धाम किमे करया ना करता, तो बहू बेचारी के करती? जाणा ही पड़े उसने तो मजबूरी में। ऐसा तो बोल दे, बाहर माँ बाबू भी हैं। फिर मैं क्या करूं? बढ़िया है, लागण दे बेरा उनने भी, उनके भी आँख हो जा। पागल होगी के? देख ले बाबू तमाशे, इसे दिन खातर कहूं था मैं, भुंडा लागूं था ना जब तो, इब देखूं के करोगे। देख किमे बात है ना, मैं पुलिस को फोन कर दूंगी, बैग छोड़ दे। मतलब? अरे आओगी चुई चुई करती और बिठा के लेके जागी। अपने रिश्ते में आज पुलिस? हाँ पुलिस, और तलाक के कागज तेरे धोरे पूज जाएंगे, साइन कर दिए चुपचाप। मजाक मत कर तमन्ना, देख अगर वो भी कोई बात तो सुने तमन्ना। मैंने बहुत दिमाग खराब मत ना करे, तू क्या सोचा बैग ले लेगा तो जाऊंगी कोनी? तो जरूरी है के जाणा? कोई बात है तो वो बता दे। बात बताती आनी तेरे कितना दिन हो गया, समझा तू? तो कोई बात प्यार तै समझाण की भी होया करे। प्यार तै भी समझाया था, भूला मत ना। मेरे कान के देखा है, तन्ने जाणा के बेटा? हाँ। तू चिंता ना करे, जड़े कहेगी ना, उड़े छोड़ के आऊंगा, और मैं देखूंगा कौन सा रोकेगा तन्ने इस घर में। मैं तो आपे चली जाऊंगी, बस यो मेरी गैल नहीं आणा चाहिए। तू भाई है कि दुश्मन है? दुश्मन हूँ तेरे खातर तो, ठीक सै। और बहू का गेला लाग्या दिख गया ना, थप्पड़ मारूंगा। अरे क्या बात होगी? अगली जा है घर छोड़ के, जाण कोनी देंदा। क्यां तै बेटी? इब तो सारे पूछ लेंगे, क्यों, क्यां तै बेटी? उस दिन तक किसे ने ना पूछी, अक यो घर में पड़ा रह रिया, बाहर जाओ बेचारी। माँ। इन्ने कड़े समझाओ तू, चाल ना अपने। सोनू, किसी बात तमन्ना, बेटा तू। बड़क आली हरकत मत करे। तमन्ना, ए तमन्ना। यो के करया भाई तने? क्यों? मन्ने करया है? आग लगाऊ, बळदी आग में घी गेर दिया तने तो, अपणा भाई का घर उजाड़ दिया। जा, जा, हम तो रोकण लाग रहे हैं उसने। फिर रोकी क्यां तै कोनी? पकड़ो उसके पाँव पूँ, मेरे तै के कहो हो? और फिर म्हारा थोड़ी ना कोई फर्क पड़या है, म्हारा तो बस इतना ही फर्क पड़या है, चार रोटी कम पोणी पड़ेंगी, ना तो म्हारे ऊंचे ख्वाब और ना हमने आदत पड़ का खाण की। हम तो पहले भी सीरी थे, इब भी सीरी हाँ। फिर भी उसने रोक सको थे तम। तो बेटा, ये बात बैठ के होया करे हैं, इब वो चली गई बहू, आ जाएगी उनकी। आण खातर कोनी गई, अगली तो अपना दूसरा ब्याह करेगी। तेरा इस निकम्मा कह दूंगा मैं किमे, फिर नू कहेगी। माँ, मन्ने कोनी बेरा, उसने उल्टी ल्या दे। चले आना चाहिए। इस घर की दहलीज में था ना, जब ताईं तू सेफ था, जै इब उसका लोवा भी लग गया, तेरे बोटे बोटे कटवा देगी। कोई बात कोनी, मरवा देगी जान तै। जा, जा ना, जा, जा, जा निकल। माँ। अरे तू भीतर ना हो ले। और बिठा लो सर पे ने। हमने तो सारे बैठा रखे हैं भाई, कोई सा का सुख कोनी हमने तो। तेरी वजह तै गई है बहू। कहा करता सौ बर, बेटा घणा नहीं, छोटा मोटा काम कर ले। ना, इसने भी ऐश चाहिए थी। इब सो जा बेटा बेड पे, भीतर फ्रिज धरया है। मेरी गलती दिखा सबने। गलती तेरी कोनी बेटा, म्हारी सै। तू तो तड़के खाया करदा और सो जाया करदा। तन्ने तो झूठी थाली भी ठा के ना धरी न्यूने तै न्यूने। है ओडा बड़ा कुंगर हो रहा तू, ब्याह दिया, थ्या दिया, तन्ने शर्म कोनी आंदी। इब खा लिए पलोथणे। भुगत इब। इब तो भुगत ना पड़ेगा। भाभी। बैठे क्यां तै, खड़े हो। थक्या हारया आया हूँ, एक कप चाय। मैं तेरे तै नू कहण लग रही, खड़े हो ले, सुणता कोनी। 2 मिनट बैठ तो जाण दे भाभी, चाय बना दे ना एक कप। नौकर लाग रही हूँ, तेरे आगे पाछे हांडी जाऊंगी, कदे तेरे खातर पलोथणे पोऊंगी, कदे तेरे मैले लत्ते धोऊंगी, कदे तेरे खातर चाय बनाऊंगी। मधु। के माँ? किसी बात करण लाग रही बेटी? सही बात करूँ हूँ मैं। इब तो यो कमाण भी लग गया, काम करे सुथरा इब तो। तो इब्बे कमाण लग गया होगा, इब तक इसने मुफ्त की रोटी तोड़ी है और श्यान ना करदा, दुनिया कमावे है। ना ही बेटी, न्यू तो ना तो करे भाभी, चाय बनाने की टाल कर दे। जबान भी लड़ाओगा तू? ए, के जबान लड़ा दी इसने? तो गलत के कह्या हमने? तो मेरे तै ऑर्डर क्यां तै दे, मैं इब्बे बैठी हूँ, मैं काम करके सारा। ये तो भाभी सै तू, भाभी ने तो कह सके है। ना, मन्ने कोनी कह सकदा। तू ना बनांदी तो मैं बना दूंगी, इतनी छो में क्यां तै हो रही है? के रोला हो गया इबे? निठल्ला, काम के करण लग गया? सारा घर ना तो ठंड हो रहा है। ये छोरा चाह की कहंदा होगा, न्यू कह सै कोई जरूरत कोनी मेरे ती कहण की, मैं के नौकरानी सूं, बता। बना देंदी है, के जोर पड़ा था? क्यां तै बाबू, इब तक बनांदी आई हूँ, इसने 2 दिन के काम कर लिया? श्यान करण लग गया म्हारे पे। बेटी, श्यान ना होया करे। श्यान ने माँ, आंधी ए न्यू कह भाभी थक्या हारया आया हूँ। मेरी धी कमा के देगा? कोई ना भाभी, गलती होगी, आगे तै कहने की टाल कर दूंगा। अर उ कमरा में ना सोइए, कदे बेड पर जाके पसरे, उड़ै डांगरां आले में खाट घाल राखी, उस पे सो जाइए। तू आ कोनी काम का, पड़ जाए डांगरां आले में, जा। अर एक जोड़ी लत्ते ना अपना दो तीन दिन पहर जाया कर, रोज रोज मेरे पर ना धोए। ए बेटी। अर नहीं अपने धो लिया कर। इतनी तो खराब माटी ना करे मेरे छोरे की। इन्ने कर्मां जोगा हमायो। कोई ना माँ, कर लूंगा मैं मेरा काम खुद। अर आगे तै मेरे तै ना कहिए क्याहें काम की। तन्ने तो म्हारे ती भी सुणवा राखी सै। सुण लिया इब इसके प्रवचन, हैं? रोया करदी बेटा, भला बखत तो सुधर जा, कोई किसे का कोनी। हाँ माँ, मेरा समझ में। ये सै ना तो सब अपने हैं, ना तो कोई किसे का कोनी आज का जमाना में। अरे भाई, ये इन्ने की चालण लागी, जिस तरह रखेंगे उस तरह रहना पड़ेगा, समझा ना तू? जिब तन्ने कोनी सोची, वो कहा करे ना, जो टेम की कदर नहीं करे, टेम उसने पीछे न छोड़ दे है। ये तेरा आगे आ रहा है ना। हम तो बोलण जोगे कोन्या, क्यों तेरे कारण हमने भी सुणनी पड़े हैं। दो टूक खावां हां। जाके अपनी ने लिया, समझ गया? किसने लियाऊं? वाए, जो छोड़ के गई थी तने। वा क्यों आओगी भाई? लखन सही करेगा तो आए जागी। तो इस तै सही और के करूं? इब तो कमाण भी लग गया। हाँ, फिर एहसान कर दिया। तो बेटा, उसने तो और किते ब्याह कर लिया ना? किते ब्याह कोनी करया बाबू, उसका बॉस उसने दुखी रखा करदा। अर यो निठल्ला किमे करे कोनी था, नौकरी छोड़ दे, यो घर कूकर चाला। तो बेटा, तू तो उस दिन न्यू कह था, या उल्टी बोहड़ के आवे कोनी। ना तो आवे कोनी आ, इसे ढाल रहा तो। इब आ जाएगी के वा? तो और कद आओगी, इब ना आओगी तो लोग कमाण लग गया। सही बता भाई। बता राखी, जा। ठीक सै बेटा, लिया बहू ने जाके, हाथ पैर जोड़ लिए किमे गलती हो रही हो तो, अर कह दिए न्यू के स्याणी, तो मैं कमाण भी लाग गया, तू घरां बैठ के खाइए, मैं कमाऊंगा। गलती तो सही माँ मेरी, मैं या बात पहले सोच लेंदा अर कमाण खातर बाहर लिकड़ जांदा ना, तो आज घर में या नौबत कोनी आनी थी। अर बड्डे स्याणे न्यू कहा करे बेटा, लुगाई घर तै बाहर लिकड़ जा ना, तो वा सब नै नचाण लाग जाया करे। गलती उसकी कोनी माँ। जो लुगाई कमांदी हो ना, और जिसका लोग इसकी ढाल घर ना बैठा खांदा हो, लोग उस पर गलत निगाह टेक के दिया करें। साची बात है बेटा, या तो दूध आली की तै लात भी आच्छी, हमने सुणावै तो सुणनी पड़े रे, कमा के खुआवै थी अगली। तन्ने सही करया है, मेरी आँख खोलण का यो ही जरिया था। जाके लिया। और किसे ने दिए।